ये देख ना, ये देख कैसे हो गे हे, ये दे, ये दे। हाँ, पूरा। ये दे। अरे, इतना खातू, खराब हो गे हे। खातू डाले के बाद भी कोई काम के नहीं, का काम के? कोई काम के नहीं है, ओकर ला गोबर खाद बना के डाल। मस्त डाल। पहली ये दवाई के काम तक पड़थे। बढ़िया। यही ला तो दवाई बनावत रहे हम। हाँ। वो पहली बिकट एक महीना ल हमर खातू डरावय, हम गोबर खाद बनावत रहे हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, 7 बजे हे, अउ मैं अउ दादी हमन हर आगे हवन खेत डहर। अउ ए मन ह सुबह सुबह दे कीड़ा मकोड़ा दाना ल खावत हवय। देख सकत हो आप मन ह, बहुत सारा कोकड़े कोकड़ा बैठे हवय खेत म। धान लुए बर आए हवन, बनिहार मन हर आवत हे। हाँ, अभी बनिहार मन ह आए नहीं हे। बनिहार मन ह आए नहीं हे। धान लुए बर आए हवन, एकदम बनिहार मन ल अगोरत हन। दे तो हंसिया लो, मैं लूहूँ। मस्त एकदम धान ह पक गे। बनिहार के आवत ले लुआ। हाँ। ए पार के खेत ह संगवारी हो, देख सकत हो, मस्त कटा गे हवय। ए दे, ए पार के धान ह कटा गे हे, ए तीनों चारों खेत के धान ह कटा गे हे, अउ ए तीन ठा खेत के धान ह बचे हवय संगवारी हो, अभी काटे ला। तेला काटे के स्टार्ट करबो अभी कल जुहर म, मतलब पूरा धान ह। बनिहार के आवत ले लुअत हन वो। हाँ। तहाँ ले ओकर संग म लुबो। हाँ। तहाँ फेर जल्दी हो जाए। कल म पूरा खेत के लुआ जाही हमर सब ह। हाँ, धान तहाँ ला बोझा बांधबो, करपा ल उठा के बोझा बांधबो, बोझा बांध के फेर डोहारबो, डोहार के फेर गांजबो मेरा। हाँ, तहाँ फेर मिसाही, हाँ। इही मेर गंजाही कहूँ। इही मेर गंजाही, तहाँ ला मिसबो। तब नेहम थ्रेसर म मिसे लगही, तेन ला देल नहीं लगही वो। हाँ। फेर लगही बनिहार ओतके। धान मिसाही त हम बेच भांज के बनिहार के पैसा देबे। पैसा देल लगही। तो हमरो खर्चा चलही। का कथे नहीं जाना। का खात हस? एखर नाम ला मैं भुला गेंव संगवारी हो, हमन ह बचपन म बहुत खावत रहेन, तो अभी आए हवन ना, तो एकदम पके हवय बहुत सारा, तो मतलब एक पसर तोड़े रहेन, सब ला खाए रहेन, थोड़ा से बचे हवय, अच्छा लगथे। एला का कहिथे दादी? देला, देला। ए दे। एला कइसे कहिथे वो? चिरंजी धुन कइसे कहिथे? ए दादा के दवाई बर लेगत रहे। हव, हव। तेने वाले आवय? तेने वाले ताय, कइसे तो कहिथे एला। हमन बहुत खात रहेन इसने एला। चिरंजी धुन का कहिथे एला? हाँ। ये दवाई के काम तक पड़थे। बढ़िया। यही ला तो दवाई बनावत रहे हम। हाँ। पेट के संबंधित पूरा रोग ला खतम कर देथे। खतम कर देथे। मतलब पेट के जेन भी समस्या रहिथे, तेला खतम कर देथे कहि दे। पचन हे, पाचन हे, अपेंडिक्स हे। बढ़िया हे, बहुत कन खात रहेंव, बतकल भार का हर चीज बर रख लेथंव, काबर के उहू मन ह बहुत खाथे। देखो क्या मस्त एकदम, ए हे कस दिखत हवय, जाम कस मस्त, अच्छा लगत हवय। हाँ, नान नान हे, जाम ह बड़े रहिथे, छोटे हे, मगर कलर सेम टू सेम उसने हे हवय ना, बहुत अच्छा लगत हवय। अरे कइसे बोलथे वो मैं जानत हवं। नाम ला भुला गे, धान ह एकदम खराए, एहे कस हो गे हवय ना। सुखा खरा गे। हाँ, ए झरथे का दादी धान ह, का कहिथे, जादा सुखा जथे त? नहीं झरे वो, HMT ए। हाँ। HMT बेटा, हमर खाए बर होही के अतका दुरिहा म बोए हन। खाए बर अलग बोआए हे इसीलिए। खाए बर अलग बोआए हे। तभे एखर बाल ह एकदम पतला पतला मस्त दिखत हवय। त ओकरे सेती जादा खातू कचरा नहीं डारन। हमर खाए के धान ए, गोबर खातू बना के अउ डारे हन त एदे होइस हवय। अउ त संगवारी हो, हमन ह ना खाए बर मस्त अपन गोबर खाद के उपयोग करे हवन। घर म हमन ह कचरा फेंकथन, गाय गरुवा हवय हमर घर म बहुत सारा, त ओखर कचरा ला फेंकथन ना, त उही ला हमन ह हर साल डालथन गोबर खाद के। हाँ, गोबर खाद के उपयोग करथन संगवारी हो। काबर यूरिया हे, राखड़ हे, DAP हे, ए सब काय रासायनिक खाद हे, जेला डाले से ना हमर जो उपजाऊ शक्ति ला बढ़ाथे मट्टी के, कीटाणु, कीड़ा रहिथे, गेंगरुआ रहिथे, कछुआ जेला बोलथे, जमीन के अंदर रहिथे, ओह मर जथे, उही हमर जमीन के ना उपजाऊ शक्ति ल बढ़ाथे। अउ का हे, ओह पूरा जीवाणु ल मार देथे, त धान के पैदावार पूरा केमिकल से करना मतलब ना हानिकारक रहिथे, अउ धान के उपज भी अच्छा से नहीं होवय। उही कारण गोबर खाद बनाथन। मन आगू पहिली बिकट एक महीना ल हमर खातू डरावय, हम गोबर खाद बनावत रहे हन। ए दे अब नवा सरकारी खातू अइसे ना, तो देला डाले ल धर लीन। त घर के खातू एहे के पूरा नंदाई गए। पूरा, हाँ। हम घर के खातू म उपजाऊ करत रहे हवन। हम दतकी कन नहीं डारन, यूरिया, राखड़, अउ का कहिथे, ए धान, ए DAP। DAP। तबो तो रेट ह बढ़ गे दाई, कस के बढ़े हे, कस के। कस के बढ़े हे अब। 1400-1500 एक तबो तो तबे तो बीमारी आवत हे। हाँ। ये चावल ला खात हन त। जतके केमिकल वाले चीज डालबे बीज म, ओतके मतलब बीमारी बढ़ही। ये देख ना, ये दे कैसे हो गे हे, ये दे, ये दे। हाँ, पूरा। ये दे। अरे, इतना खातू खराब हो गे हे। डाले के बाद भी कोई काम के नहीं, का काम के? कोई काम के नहीं है। ओकर ला गोबर खाद बना के डाल। मस्त डाल। पहली ना बैला गाड़ी। के, हाँ, जैविक खाद के ही ज्यादा उपयोग करना चाहिए संगवारी हो। त आपो मन ह ना जैविक खाद के ज्यादा उपयोग करहू, काबर के ओमा खाना भी खाबे ना त बीमारी का कारण से होथे? हाँ। पूरा रासायनिक तरीका से सब चीज के उत्पादन होवत हे, तेखर सेती बीमारी होवत हवय। अब हमन ह जैविक खाद के उपयोग करे ल धर लेबो त बीमारी भी कम हो जाही, है ना? और सब चीज के मेन जड़ बीमारी के का चीज हे? पेट से ही सब बीमारी के और सबसे बड़ी बात, सबसे बड़ी बात, सब ला मतलब रखना चाहिए। गाय रखना चाहिए अपन अपन घर में। हाँ, गाय के गोमूत्र से, गाय के गोबर से सब कुछ पैदा होथे। सब कुछ पैदा होथे। आप मन ह यकीन नहीं करो संगवारी हो, हमन ह लेथन यूरिया ला, उही यूरिया हमन ला गौमूत्र से प्राप्त हो जाथे। अगर 1 किलो, 1 लीटर भी आप मन गौमूत्र इकट्ठा कर लू और गाय के भरपूर मात्रा में ना, मतलब यूरिया पाए जाथे गाय के मूत्र में। 1 लीटर से हमन ह बहुत सारे खाद बना सकत हन। हाँ, गाय के गोबर, मूत्र, ये सब चीज से ना हमन ह यूरिया, राखा, डीएपी सब चीज अपन जैविक तरीका से हमन ह बना सकत हन अउ उपजाऊ कर सकत हन फसल ला। अब जैसे कि कीटनाशक हो जाथे नहीं, एमा कीटाणु। कीटाणु हो जाथे, ओकरो लिए भी उपचार हवे। हाँ, त 1 लीटर, एक ड्रम में ना 1 लीटर गौमूत्र डाल के, गुड़ डाल के, ओमा फुड़हर के पत्ता और लीम के पत्ता, ये सब डाल के एक 15 दिन में ना कतका खराब होहे, देखत हस, ये दे। हाँ, 15 दिन में तैयार हो जाथे संगवारी हो, कीटाणुनाशक। ये दे, ये है, ये दे। तहन ओकर बाद छिड़काव करत जा। ये सब खराब हो गे, ये दे, देख, ये दे। हाँ, पूरा मर जाथे, मतलब कीड़ा रहिथे तेन। हाँ। हाँ। 3 एकड़ के हो गए, 2 एकड़ के बाँचे हे, तेन ह काल हो जाथे। हाँ। त संगवारी हो, 3 एकड़ के खेत के धान ह हमर पूरा कटा गे हवय मस्त, अउ 2 एकड़ बचे हवय संगवारी हो काटे बर। ए देख सकत हव आप मन ह, ए साइड हवय पूरा धान ह अभी कटे नइ हे, त कल म ना ए ह कट के हो जही तैयार संगवारी हो। 5 एकड़, 5 एकड़ के फसल ह हमार कट के हो जही, तैयार हो जही। तहाँ ले एला बांधबो, बांध के डोहारबो, डोहार के त फिर थ्रेसर लगा के मिसबो। मिसबो। कोकड़ा मन ह धान उन कटाथे त एकदम आके झूम जाथे ना। कीटाणु मन ला खाथे वो। हाँ।